जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत कराते। गेलक 22 सितंबर के बीटीसी इलेक्शन होलक। बीटीसी में रहे वाला आदिवासी मन भी वोट दिले, मगर एक झन भी आदिवासी कैंडिडेट के जितालाय कि नहीं जितालाय से एक बहुत बड़का सवाल है। जहाँ तक हमरे जानिला, एक भी आदिवासी कैंडिडेट नहीं जीते। जेबीपी, जय भारत पार्टी के कुल 9 जन कैंडिडेट कॉन्टेस्ट कर रहे हैं, मगर 9 जन में से एक जन भी आदिवासी के तो आदिवासी मन जिता के रहे। एक दुई जन आदिवासी मेंबर अगर जीत भी जाते हैं, तो भी हमरे जय भारत पार्टी बट से खुशी जाहिर कर सकती। लेकिन यहाँ तो बीपीएल पार्टी में एक दुई जन आदिवासी जितले, लेकिन जय भारत पार्टी बट से एक जन भी नहीं जितले। गोटा आसाम के आदिवासी मन के नजर रहे कम से कम 3-4 जन आदिवासी मन बीटीसी में जरूर जीत सकते जय भारत पार्टी के बटे से, और सेकर लगे पूरा उम्मीद बनाए के रह रहे। लेकिन इकर में हमरे के हताशा मिल लग। इकर से एक बात साबित हुआ थे कि बीटीसी के आदिवासी मन जेबीपी के बदले अन्य दल के वोट दिले और जीत दिवाले। जेबीपी के वोट बहुत कोई नहीं दिले। का लगिन नहीं दिले, से के देखे बहुत जरूरी है। इकर से हमरे जाने सकत है कि आदिवासी मन, वोटर मन दोसर पार्टी मन के द्वारा खाना पीना, विशेष करके दारू हानि पीना और दूसरा खाना पीना जब दोसर पार्टी मन देवे ना, तो उकर में शामिल होए ना और सेकर पछे उतना ही के लगिन उमन वोट के दे देवे। हमार आदिवासी पार्टी के वोट नहीं दे के उमन दोसर पार्टी के वोट देवे और दोसर पार्टी के जितवाए ना। एक दिन के खाना लगे, एक दिन के हानि दारू पिए के लगे, बाकी सब दिन के लगे, 5 साल के लगे उमन गोटा समाज के, पूरा आदिवासी समुदाय के सरकार के नज़र में गिरा के रख देना और वह आदिवासी मन के लगे वो सरकार कोनो काम नहीं करेला। और इसन अगर हमार आदिवासी मन करवाएं, अभी 2026 के विधानसभा इलेक्शन में हमार जय भारत पार्टी के वोट नहीं दे के उमन अगर बीजेपी के देवे, कांग्रेस के देवे, एजीपी के देवे, टीएमसी के देवे या आप के देवे, होले कभी भी हमार आदमी मन एसटी के स्टेटस नहीं पावे। क्या कि एसटी स्टेटस ना तो बीजेपी देवी, ना कांग्रेस, ना एजीपी, ना TMC. ST status तो सिर्फ आदिवासी पार्टी देवी। इकर बहरे और दूसरा कोई भी हमार आदमी मन के एसटी देवे के इच्छा नहीं करेगा। और से लगे हमार आदिवासी मन के ई बात के जाने का है। एक सांझ के भात तियन गोस भात खाए, चाहे एक सांझ के लगिन हाड़ी दारू पिए, ई हमार आदमी मन के बहुत बड़का नुकसान करा दे। इकर से हमरे पूरा राजनीतिक फायदा के लेगे में असमर्थ है। इकर से हमरे हार जाती दूसर दूसर पार्टी मन से, दूसर दूसर जात मन से। अगर 2026 के विधानसभा चुनाव में हमारा आदमी मन बीजेपी के वोट देवे, कांग्रेस के वोट देवे, चाहे टीएमसी एजीपी के वोट देवे, तो हमरे कभी भी एसटी स्टेटस नहीं पाओ। और इकर से ना केवल एसटी स्टेटस, संगे संगे हमरे अपन आदिवासी मन के। चाय बागान में काम करे वाला हमार आदिवासी मन के लगी कोनो करे नहीं सकब। ना तो मिनिमम वेजेस पावे के लिए हमरे कामयाब हुआ और ना ही हमरे के माटी मियादी करे के ताकत मिली, ना ही हमार आदिवासी मन के छवा मन के शिक्षा देवे के रास्ता खुली। ये बात के जाने बहुत जरूरी है। हमरे सब कोई बहुत दुखी है कि बीटीसी में हमार नौ जन कैंडिडेट में से एको जन के जीता नहीं सकल आदिवासी मन। ये बहुत बड़का गलती हमारे आदिवासी मन के लिए। हमारे आदिवासी मन धोखा दे गए, हमारे आदिवासी मन के वोट नहीं दिले और दूसरा के जितवा लें। अगर जितवा रहते हैं, आज कम से कम हमारे आदिवासी मन के एक आवाज़ बीटीसी में रहता, लेकिन बीटीसी में एक आवाज़ देख वाला एक भी आदिवासी ना करे और जे आदिवासी एक दुई जन आए, उमन बीपीएल के रहे, तो उमन बड़ो मन के लगी आवाज़ देवे, हमार लगी नहीं। जे होलक से होलक। अब जय भारत पार्टी के दृष्टि असम विधानसभा में फोकस करे का है। जे हालत बीटीसी में होलक, उसन असम विधानसभा चुनाव में नहीं हो चाहिए। कहल जाएला कि गोटा असम के 126 एमएलए कॉन्स्टिट्यूएंसी है, उकर में से 40 विधानसभा कॉन्स्टिट्यूएंसी आदिवासी मेजोरिटी आहे। आदिवासी मन के देखे आहे कि 40 विधानसभा होमस्टी में से कम 30 विधानसभा होमस्टी जय भारत पार्टी के कैंडिडेट के वोट जीते जरूरी है। अगर कोई आदिवासी बीजेपी या कांग्रेस या आप एजीपी पार्टी में खड़ा हो पाए, तो उमन के वोट देवे नहीं लगी, काहे कि कोई भी आदिवासी जब बीजेपी, कांग्रेस और एजीपी पार्टी से विधानसभा में कॉन्टेस्ट करे, तो वो आदिवासी पार्टी के कैंडिडेट के हरवाए के लिए खड़ा होएगा और उसन में हमरे आदिवासी मन हारे पड़ी। से आदिवासी कैंडिडेट केवल जेबीपी के होए चाहिए, जय भारत पार्टी के, तब हमरे के पार्टी के जीता सकब आदिवासी मन के लगे। से लगे एखन से ही हरेक कॉन्स्टिट्यूएंसी में एक एक जन काबिल कैंडिडेट के चुने जरूरी है और उकर लगे कंपेन करे भी एखने से शुरू करे के है, ताकि वो एखन से पूरा होमस्टी में सबकर संगे चिना परिचय हुई और ओकर काम भी एखन से शुरू करे के है। पूरा आदिवासी मन के बीच में सोशल वर्क जे जेकर से हर कोई जान पाए कि वो आदिवासी मन के लगे काम करा दे, पॉलिटिकल काम हो, शैक्षिक काम हो, आर्थिक काम हो, सामाजिक काम हो, हर प्रकार के काम के देखा जाए और हर आदिवासी के सपोर्ट करे जाए, तब हमरे विधानसभा चुनाव में हमार आदिवासी पार्टी के कम से कम 40 में से 30 सीट तो सी जीता सकम और उसन होले हमरे के 30 जन एमएलए हमार आदिवासी मन के लगे एससी स्टेटस के बिल पेश करे सकते हैं, पास करे सकते हैं और संगे संगे ई बिल के लोकसभा, राज्यसभा में पास करवाए के लिए भेज सकते हैं। आशा करूँ राहुल मन आज के ई वीडियो के थोड़ा बहुत जरूर महत्वपूर्ण सोच के काम करे चाहे सोचे शुरू करवा। इके सोचे जरूरी है और काम भी करे जरूरी है। हर कोई के हमरे आह्वान करीला कि जय भारत पार्टी की जीता के लिए हर प्रकार से काम करे जरूरी है और सेखने हमरे एसटी स्टेटस पाओ। बागान के हजरा कम से कम मिनिमम वेजेस के हिसाब से पाओ और माटी भी मियादी करे सका। अगर दूसरा कोई जीत पाए, हमार माटी मियादी नहीं हुई, हमार हजरा कभी नहीं बढ़ी और हमरे के एसटी भी कभी नहीं बढ़ी। आशा करो और मन ई बात मन के समझ सकता और आगे के दिन में आदिवासी के हित में काम करे के लगे निकल गया। केकरो पीछे, कोनो पार्टी के पीछे पैसा पावे के लिए नहीं जावा। पैसा तो हमरे के मिलते रही। अगर हमरे जीत जाओ तो हमारा आदमी लगिन पैसा जरूर निकली, लेकिन अगर हमरे हार जाओ तो आज के खाना 200, 300, 1000 रुपया सब खत्म हो जाए और हमार आदिवासी मन भी खत्म होते जाए। ये वीडियो अगर बेस्ट लगल तो लाइक कर देगा, शेयर करवा और कमेंट भी जरूर करवा। अगर आदिवासी संगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर लेगा और बेल आइकॉन के भी बजा देगा, ताकि मोर वीडियो और मन तक तुरंत पहुंच सके। अगले वीडियो में फिर मिला। जोहार।